मातान स्वर्गवासी थाणी 12 दन पूर्ण हेगे। हा। ओसेच प्रकारेती आपणे सुद्धा जीवने माईती 12 दन कमी हेगे, कोनी का? हा। मरावे पण कीर्ती रूपी उरावे, जेन जेन जन्म मळो छ, वा। वन मृत्यू अटळ छ। वा, वा। तो कोई कालेन गे छ, कोई सवार जाळे छ, कोई आज गे छ, जाणो मात्र नक्की छ। हो। कारण एक जागे लागे, हा। आयुष्यरो सेरी करार छ रे मनक्या, मरणो तरा तरार। हा। तो गोपाल कृष्ण भगवान की, संत सेवालाल महाराज की, गुरुईश्वर सिंह भगवान की, सतेश्वरी रामराव महाराज, गुरु मोहन महाराज की, स्वर्गवासी मातोश्री की। हे गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। तो देखो मेरे प्यारे भाइयों, एक जागे लागे, नाशिवंत देह जाईल सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। की संत लोक लखन वीर के क्षणोक्षणी लारा आपणे पुढे लारा काळ चालरो छ। आणि एक मात्र नामेर आधारेती आपण वरती बचावायचा। कारण हा, कारण आपण ती शब्द गणरायान हाक मारा आणि आपणे ईश्वर भजनी मंडळीनं मळी भी सेवा पूर्ण करा। वा, वा। जय गणराव गणपती। आजो, आजो, जल्दी आजो। देखो मेरे प्यारे भाइयों, राम राम सत्य छ हाई जको शेवटे संकल्प कोनी का? जेन अगोदर कळगो, वो भगवंतेर पायरी पगे कन जान बेसगो। कारण वो नामेरो जय घोष चालच। बंजारा समाजे माई सेवालाल महाराजेरो जन्म होयो, ईश्वर सिंह बाबारो जन्म होयो, रामराव महाराजेरो जन्म होयो, लक्ष्मण चैतन्य बापू सुद्धा जन्म होयो। कारण आपणोन ई नामेरो अर्थ कळो। राम नाम सत्य ती जर आपण जेना अगोदर कळगो, वो भगवंतेर जको शिष्य बणन बेसगो, बरोबर? कारण काई के लागे एक जाग। राम दोषी। आशा, तब लग निराशा, अंतेरो कोई छेनी। आज ये मातोश्रीरो स्वर्गवास वेताणी 12 दन हेगे। बाल बच्चा, भावकी, नाता गोता छोडन शेवटीन एकलेन प्रवास करणो। आयेचा जन्म गामेन, जायेचा मरण गामेन, दी गामेन प्रवास छ। आणि सोबतेन आपण हरिनामेरो साटा ले जायचं। राम। भाई बंध तारे कुटुंब कबिला। करणी करियो तो तर जायो बंदा। तो पछ करणी करन कुण चलेगो बा? तो करणी करन सेवालाल महाराज चलेगो। तो करणी कुणस करेर छ आपण? ज्यांनी देह दिला दान, त्याचे करावे चिंतन। अरे, आपण सारी विकत मळ जाव छ सृष्टी माई, पण जे देह बणान दिनो तो पवित्र परमात्मा, ई विकत कोनी मळेवाळो। करन ओर करणी करेर छ। राम श्री। गुरु ईश्वर सिंह बापू केरो। काई के लागे इनक्या की देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तचारी साधविल्या। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी। अरे, आपण जर एक क्षण भरो जर ध्यान किदे, तो जीवन भरो आपण पुरावो छ। कारण काई के लागे एकदा। कुणाची मिळाळू। तो आपण बाजारामा आमेले छा, आता माया मोहेर बाजारेमा आमेले छा, पामण आमेले छा, ये सृष्टी माई। आपण कोई परमानंट कोनी आमेले। जसो आपण कोणती, हा, ये स्वर्गवासी मातारे पोतो संजय मांगीलाल चव्हाण। ये भजन सामळन 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। कुणाची मिळाळू। कारण काई के लागे की लक्ष 84 योनी फरन, नट मळो मानव देहेतून। मरेताणी सुटेनी घराणो। पछ देह कुकाई मळो? येन संत कृपा झाली म्हणून इमारते फळाली। क्षणोक्षणी करावा विचार, तरावा पार भवसिंधू। अरे, आपण क्षणोक्षणी विचार करन जीवन जगेन चाये। कुणाची मिळाळू। आणि होतो आळो। म्हणजे भाग्य केन के लागे, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या इथले कृपा झाली। अरे वो भगवंतेर कृपा होई जना तमनून नरदेह मळो, तमनून हमनून छेनी नरदेह मळो। कोनी का? पुन्हा छेनी मिळा। पुन्हा छेनी मिळा। रोहिदास रामजी चव्हाण ये स्वर्गवासी मातारे पोतो छ, कोनी का? बेटा, बेटा। बेटा। हा, ये स्वर्गवासी मातारे बेटा, एनोड़ी ये भजन सामने 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। वोनोर साथोसाथ अंकुश छगन राठोड एनोड़ी 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। पुन्हा छेनी मिळा। आणि ही सृष्टी असे प्रकारे ती निर्माण हुई, इनक भ्या। कारण की भगवंते सुद्धा 10 वणा जन्म दिनो, 10 वणा मरण वतारो। आणि वो केदेन लखन चलेगे की आपण आते ती सृष्टी माईती एक ना एक दन जायच। पण मरावे पण कीर्ती रूपी उरावे। पण वो संत लोक भी मरण चलेगे, पण उरण भी चलेगे। वो जर न उरते तो आपण ये नामेरो अर्थ कोनी करतो। कारण वो वाते पर आपण पक्को भरोसो करेल। पक्को भरोसो करो। अरे आपण ये उष्णा घरे माय व्हायचा। ही सृष्टी जे छ नी, ही पवित्र परमात्मा निर्माण करमेलो छ। आणि आपण एमा एक हाट करेन आयचा। हाट। जसो आपण आते ती बालानगरेर हाटेन जावाचा। घरे माईती एक मनक्या जसो बालानगरेर हाटेन जावाचा आणि सांज हाट करेन होटो आवाचा। तो आपण याडी बाप पूछच की, अरे बाबानो, तम बालानगरेर हाटेन गेते आज। काई लाय बा? लूण लाय काई, मरचा लाय काई, तेल लाय काई, हे हिसाब लच याडी बाप। कोनी का? दूज आपणो बाप सुद्धा हिसाब ल्याळो छ। तो भरोसो कोणसे वाते करे आपण भरोसो? हा। अरे रे बामणो, काई फरक कोनी पडरो? आतो चाल। हा? हा, हा। वाजे, वाजे, वाजे। तो वो वाते पर आपण विश्वास करायचा, कोणसे वाते पर? हा? पवित्र परमात्मा ये संत लोक लेख लखन मेलगे। अरे ईश्वर सिंग बाबा आपण असे काही लेख लखन मेलगो की हरिपाठे प्रमाणे लखन मेलगो तो कोनी कर? पक्को भरोसो करो। दुकाने माईती जान ओ मोबाईल लाय। तो ऊ खराब न वेन चाये करन ओन अनेक प्रकारे कवर बसाराचा। स्क्रीन गार्ड बसाराचा। ओन पुटेलाती खराब न वेन चाये करन, आपण ओर पूर्ण सुरक्षा कराचा, कोनी का? अरे पवित्र परमात्मा अतरा सुंदर शरीर, अतरा सुंदर देह बणान दिनो छ, पण येनी व्यसन लुप्त करन ताणी आपण खराब करलाचा। अरे पण ओन कोई हातेम पकड़ेनी मोबाईल जर फुटगो, तो हातेम पकड़ेनी तू ये देहेर जर शरीर खराब करलिदे, तो पवित्र परमात्मा सुद्धा ओर विचार करेवाळो। पको बारो तो कारण ये भजनेन सामळन ताणी जगन रामजी चव्हाण, ये याडीरो स्वर्गवासी मातारे मोठे चिरंजीव, येन वडीती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ अंकुश चव्हाण, ये दादा वडीती सुद्धा 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। तो वो वाते पर आपण भरोसो करे शिवाय पर्याय छेई चा, पवित्र परमात्मा नाम ले शिवाय पर्याय छेई चा। पण आज काळ न काळ ओर विसर पडतो जारो छ। कधी भजन, समजा चालेन लगे तो विरोध वे जावो छ। कोनी आजो चालरो। आजो, आजो। पको बारो तो बारो। तो पछी पक्को भरोसो कोण धरावो छ माय बापो? ये जीवने माय गुरु लागत। ये गुरु माय अतरी ताकद छ। जर बंजारा समाजे माय सेवालाल महाराजे सरीको भगवान जर जन्मेन ना आवतो, तो आपण लबानी केते ते कोनी का? आपण जंगलेम रेते ते, आपण शिकार करेवाळ लोक। पण ई संत जन्मेन आयो, जगदंबा याडीन जको लक लागी की ये समाजे पर अन्याय वेन लगो करन सेवालाल महाराज सरीको भगवान जन्मेन घाली। आणि वो आपणे नसीबेन गुरु मळो करन ये नामेरो अर्थ कळो करन काई के लागे। ए सद्गुरु नावारी रे। काई के लागे, सद्गुरु नावारी रे, हाकालो गाडी रे, ध्यान करो घडी घडी। म्हणजे संसार रूपी जे गाडी चलावाचा आपण मरमर करू कराचा, जर वो पवित्र परमात्मा नाम जर आठवणेम रियो, तो खूप हायसे कामा करान लेलस। कोनी का? ए सद्गुरु नावारी रे। अबे स्वर्गवासी मातारे 12 महिना, 12 दन हेगे स्वर्गवास वेताणी चव्हाण परिवारे पर मोटो दुःख पडगो। वो दुःखे माई हमारे ईश्वर भजनी मंडळे वरीती भावपूर्ण श्रद्धांजली आणि तमार दुःखे माई हम सहभागी छा। पण याडी बापेर जागा वे करी रच माय बापो। याडी जको याडी रच, स्वामी तिन्ही जगाचा आई विन भिकारी। म्हणजे ऊ भगवानेती जागा कोनी भराई, तमाती हमाती भराई कोनी, पण प्रयत्न करेन काही हरकत नाही छा। करण काही के लागे। मारी याडी रो हातेरो सिणगार। काय के लागे? मारे याडीरे हातेरो सिणगार रे, मारे जीवेन सजाई, मारे बापेरो घणो उपकार रे, मन दनिया वताई, याडी बापेरी सेवा मन घरे। कोनी का? हा, ये स्वर्गवासी मातारे मोठ बोडी गबाबाई चव्हाण येर वरीती 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। तो याडी बापेर उपकार आपणेती फिट्यावे कोनी। मारे याडीरे हातेरो काय के लागे आता ताणी नगड्या, याडी तारे पुण्याईती जन्म मन मळो, गरबडेती धासन आयो वघाडो भुंगळो। मारी याडी कपडा पेराई रे, म्हणजे ऊ याडी जको समुद्रे सरीक रच, ओर माया अथांग छ, ओर मायान क्षमा ई छे चा, मर्यादा छे चा। बेटा कसो भी रो, तो याडी वासु बाळ रच। कतराई मोटो रो, तो आज देशेर पंतप्रधान छ नरेंद्र मोदी, ओर याडी जन जिवंत वेती, जन वर्षे माईती एक दन याडी कन भेटेन जाव, जन वो याडी जको सारी 12 महिना जमा करे हुए पिसा, वो बेटान द। अरे वो तो बेटा जको देशेरो पंतप्रधान छ, पण वोन हलको वाट की मारो बेटा छ, ई तंगी मेळो, कारण वो याडी याडी छ। मारे याडीरे हातेरो डोनगाव तांडा आरते। आपण मालम छ, कारण आरते कोनी का? अरे जन्म लेन आयो, जन काई कोनी कळो, कानेती तो बेरो वजी आखीती आंधळो, मारी याडी वजाळो वताई। वा। वो याडी पुण्याई जको घण अथांग छ। ओर कतराई आपण हिसाब लिदे। नामदेव देवदास। हा, ये भजन सांभळा, देवीदास फुलसिंग पवार, ये डोनगाव सरपंच, येन वडीती 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। तो कसो छ, याडी जको हिसाब लगाताय नी, ओर कती सीमा छे चा, अतरी अथांग माया छ, याडी बाप जको घणे तकदीरेती मळच आणि वनूर सेवा करणो आपणो कर्तव्य छ। मारी याडी रे हाते। भजन सांभळन शेषराव रायसिंग चव्हाण दोनगावेर, ये माजी सरपंच, ये भजन सांभळन 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। तो काई के लागे इना क्या? बेटार भक्ती सारू याडी पोट पाट बांधी, काळ पडो दुष्काळ पडो कोनी टाळो खादी, आयो संकट जेन निवारी। वा, बेटा पर कतराई मोटो संकट आव जाय तर याडी एक जोको भगवानेन उभरे जाव तो बेटार मुंडागेती आय वे संकट ओर शरीरे पर लेलं छ, ओर मने पर लेलं छ, ओर आर्थिक ये पर लेलं छ, वो उतारी। बेटा जर बेटा पर घालो पडगो 50-50 हजारे, तो याडी कतेती सर्वस्व करन ताणी वो बेटार बराबरी करत। जेती वो याडी बापेर उपकार कोनी फिट्याळो। मारी याडी रे हाथे रोटी रे। वाह, वाह। बाबूलाल के रोटे याडी बापेरी कमाई। तो याडी बापेर जको भलती नसीबवंत मनक्यारे हातेती सेवा घडच। वोनूर जको याडी बापेर उपकार जको फिट्याळे कोनी। करण ये भजन सांभळा। चव्हाण गुलाब पांडू राठोड, रेवाळ डोंगा तांडा, ये बालानगर, रेवाळ बालानगर, येनोडी ये भजन सांभळन 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। कारण वो उपकारेन ध्येनेम रकाडन ताणी आपण जीवन जगेर छ। याडी 9 महिना पेटे माई घालन ताणी वजन वठान ताणी वोन पोषण ताणी मोटो करच। आणि मोटो वे जायेर बादेम बेटान विसर पड जावच। आपण विसर न पडे देन चाहे, कारण आपण जगेर छ। जाणो, जाणो रे। जाणो, जाणो रे। काई के लागे बाबूलाल महाराजेन, काई भगवंत बुद्धी दिनो, याडी बापेर भजनेर अशी रचना करन चलेगो, वो कराई विसर कोनी पडेवाळी। जाणो, जाणो रे। जाणो, जाणो रे। काई के लागे आता 9 महिना 9 दन पेटेम वठाई तोन, बेटा जवानी मा आन भूलगो लारेरी वातेन। मेहनत कीधी, कष्ट कीधी, शिकाई तोन। वा, वो याडी शिकावच, बाप शिकावच, जना आपण आई जग दखावच। बालानगर समजच, पैठण समजच, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर समजच। अन वो जर न शिकावते, तो ई काई कोनी समजावतो। जाणो, जाणो रे। जाणो, जाणो रे। आणि बेटा जको जवानी मा आव जावच, अन वो याडी बापेती इसर पडतो पडतो जावच, अन याडी जको पस्तान रोवच। काई कच याडी, बेटीन जन्म दे देती, तेरे अंग आव जाती, गळो पकडन रो लेती, पेट भरन बोल लेती, सण त्योहार होळी दिवाळी सुकेती खाती। उपकार जाणो। वा। अरे वो याडीन जको माया अथांग समुद्रे सरीक छ। करन वो याडी बापेन धिनेम रखाडन जीवन जगेर छ। जाणो, जाणो रे। तो पछ याडी बापेर जर उपकार आपण धिनेम रखाडे रेणो आणि आपण जर प्रल्हाद बाळे नाई जर ओर आठवणेम रखाडे रेणो, तो आता आणो लागच, नारदेर गादी कन आणो लागच। जर ये नारदेर गादी कन आणताणी जर आपण कधी गुरुरे चरणेम जाताणी जर हाई सत्य मार्ग पकडे, तो जीवन घणो सोपा जावच, वन कशा लागेनी। करन कच, नाने मोठे आतेताणी आओ। नाने मोठे आतेताणी आओ। नाने मोठे आतेताणी आओ, गठडी बांधन ले जाओ। अरे आता आये तो याडी बाप धिनेम रेवाळे छ। अन जर पत्ता रमेर जाग बेसे तो, दारू पियेन बेसगे तो, पछ कोनी आये। अरे तर संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे। अरे संगत गुण लागे तमन। नाने मोठे आतेताणी। नाने मोठे आतेताणी। ते मनक्यारे धर्मे भाये, हरी हात नाही काही मोलाये। आजो तो इनक भ्या, ज्यादा वेळ कोनी ल्याळो, लास्टेर भजन छ। आपणे से भ्याने बोल्याळे छ। तो से मनक्यारे जन्मेन आये, भरी हाट काई काई मोलाये। आचो माल पोट बांध लाव। जसो आपण बालानगरेर बाजारेन जावाचा, खराब सामान लाचा काई इनक भ्या आपण? कपडा खराब लाचा काई? कोनी, आछेज लाचा से। जो एक पवित्र परमात्मा ये राम नामेन जको आचो के लागे, संत लोक मार्ग वताळन के लागे, पण वन जको द्राक्षाची वेल कडू का झाली संगतीमुळे। वन संगत लागच, जनपदिये नामेरो अर्थ कळच। नाने मोठे आतेताणी। राम नामेरी देवी हा, ये स्वर्गवासी मातारे पोतो मदन जगन चव्हाण, ये भजन सांभळा, 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। तो हिसाब फक्त पवित्र परमात्मार नामेर आलो छ। ये अवांतर हिसाबी झूठो संसार छ। जसी करणी करियो बंदा, वसो चुकायो दाम। ईश्वर सिंह बाबा एक जाग के लागे, बंजारा समाजेन संबोधित किदे। जसी करणी करियो वसो चुकायो दाम। आपण जर कपाशीर बी जर खराब लियाय, तो खराबच उगच। अन आचो लाभ जर लगाय, तो वरो उत्पन्न होतो होत। कारण ई पवित्र परमात्मा जर नाम लिदे, तो भगवान तेकन हिसाब याळो छ। नाने मोठे आतेताणी। की आपण जर जीवे पर कपडा घाले रे तो आछे कपडा जाण लाछा। मोबाईल जर ले रेणो तो आयफोने सरी धुंडाछा। गाडी ले रेणो तो बुलेटे सरी धुंडाछा। पछी पवित्र परमात्मा नामेन कहा धुंडानी भा आपण? कोनी का? आपणो कर्तव्य बणच। आपण सृष्टी माई जीवन दिनो छ, भगवंत जगेन जागा दिनो छ। तो ओन कहा, ज्यांनी देह दिला दान, त्याचे करावे चिंतन। अरे वो घणो मोटो छ, आपण बारक्या छा। पण अभिमान कहा कोनी छोडेर आपण? नाने मोठे ते जाणे। ध्यान।